अज की कहानी सरदार बूटा सिंह शाद जी की चार मड़िया। चेतन दे पहुंचने तो पहला उन्हें पानी संभाल लिया सी, पानी ने धक्का बड़ा किया, पर फिर भी पानी सुसरी वांग सुआ के वह क्यारे रमा रहे सी। चूड क्यारियां दी वट्टां सांभ रहे जगीर नक्के मोड़दा सी, जोर बहुत लग रहा सी, दोवें करक चुके सन, लक दोनां दे बन्ने सी। फिर भी पानी का बहाव बहुत सी पर थम लिया सी। कस्सी का पानी कित माड़े बंदे तो नहीं सी रुकता। किमें पानी खराब तो नहीं होया, मिठू ने सह सुभा पूछया। चूर ते जगीर नू मिठू दे पहुंचण दा पता नहीं सी। सिर दे मड़ासियां ने कन्न बंद किते सी, दिल जोर नाल धड़कदे सुन नहीं सी रहा, जोर लग्या होया सी। चेतन हले सेकदा सी। ओ भलिया मानसा, तू इत्थे की लैणा है, इन्नी जोर दा ठक्का वगदा है। ठंडी रिवी पिंड चो निकलदी, नंगे पैर लक्कड़ वांगू आकड़े पए सी। ऐवें पता करन आ गया, वो तू साडे नालों वध सियाणा है। चेतन दा गुस्सा मिठा नहीं सी पिया। चेतन धुएं ते बैठा सी। मिठू अज ही मुकलावा लैके आया, अज ही कस्सी की वारी आ गई। जगीर ते चूड़ जार सी नाल चेतन, उन्होंने पानी देण दी हामी उठी। मिठू नूं अज कहा सी चवारियों पैर ना पाई बाहर, मिठू रोटी लैण उन्हां दी रोटी देण आ गया। ओए भलिया मानसा, सानू होर तू रगड़ के फोड़े ते लाउणा, चल मुड़ घर नूं, तू घर जा, अगली नवीं नकोर होके लैंदी होऊ। चेतन गल्लां करदा स्वाद की घुट भरी जांदा, उहदे अंदर कुतकुती होई। कौन है, जगीर ने पिछों पुछया। मिठू है, चेतन कहिंदा। हां मिठू, जगीर ने फिर कहा। ओए हाँ मैं आ बड़े भाई, मिठू ने थुक के कहा। नशा डोल रहा सी, पूरा पीती लाए। तू इत्थे धारा लैणा है, जगीर दी आवाज़ च गुस्सा सी ते माण ते मेर। जे तू ही आउणा सी आ बुढ़े हद साडे जरूर ठारने ती। चूड ने वे भी बराबर दी गल कीती आ के, अज दी रात दा पाणी जिथे औखा सी उत्थे चूड ते जगीर नू प्यारा प्यारा भी लगदा सी। उहनां नू मिठू दी सुआग रात दा सांझा सुआद आउण लग्गिया होया सी। अजीब गल आ, मिठू भी खेत आ गया। वह जाना यार एवें आ गया, मिठू ने गल फिर बोची। उन्हें टार्च जगाई, चान हनेरे नू पारदा पिपलां कोल दी चवारे दे बनेरे दे चमकिया। यह चवारा मिठू दा सी जिथे सरदारनी अंदर बैठी सी। जदों तुर गया, चूड़ ने स्वाद लैण लई जाड़ जी घुट के पुछया, क्यों बई वेखी बैटरी, नवां मसाला है, नवां नकोर हाले। जगीर हसया। मख्या खरा, जमा ही खरा, चेतन ने कहा। वह भी मूँह च वड़ गया। पट्टां तक पानी च डुब्बियां लत्तां ने एक बार निग दे था। जद मिठू दे घर वाली दी गल उन्होंने की, छोटी भरजाई की, उस दे नाल झुट्टी दे नाल उन्हें बड़ा सारा नक्का बनता है। करमा वाला है, रब नाल यारी है, इत्थे फिरदिया होके लेंदे, कही चलाउंदा चेतन कहण लग्या। रब पत्योरे नाल तां केरा जाके गल्लां करांगे सिद्धियां। जगीर ने मूँह च पैंदियां मुछां पुठे हथ नाल पिछे हटाइया, जमीन च तस चुकी लत्त हुचका मार के कढ़ी, मत्थे दा सेक ठरदे मुड़के नूं पिघला रहा सी। मैं तां केरां रब दे गल च साफा पा लैणा, चूड़ ने पिछों आके कहा। वह लत्तां नाल बन्ना करड़ा कर रहा सी। ओए तुसीं तां आपां रब दे मूहरे आपां तों तां बोल भी नहीं होना, चेतन ने कहा। भरा सूत नहीं आउंदे, रब दे गल साफा जरूर पा लोंगे, किरलू मिठू दा सीरी बोलिया पिछों आके। चारे सी भरावान ने तिना अड करता, पूरी जमीन वंड के ना दिती, गरीबों रोटी का आसरा रहा, तिने बैठ के दुख सुंज करते। पहला भाबिया चूरी खोदिया रही हैं, जब हूँ बजुर्गी हो गई, जमीन भतीजिया ने लिखा ली तो गाह करते। भरावान तो मर के करा सीधे, बड़े खेत मैं तो मटी बनवाऊँ अपनी, चूड़ ने कहा। जीवदे जी कुछ नहीं कर सकया, मर के मोगा हटा दी, चेतन दिनों। हाए नहीं अमड़िए, सानू कानू तै जमया सी, जगीर जमा ही हत्था च आ गया। ठंडी हवा छूकी, गूंगा बदल असमान च तण गया, कोई भी तारा थरक नहीं सी रहा, पूर्णमाशी सी, चंद की रोशनी का नामो निशान नहीं, खेत च खड़े एक दूजे नूं नहीं सी दिसदे, उच्ची टाली दी टी सी ते पत्ते ठंडी हवा च अदास खड़खड़ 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 कर रहे सी। पहाड़ अरगा बड़ा ते काला बदल होर पसर गया, टाली दी टी सी झुक के धरती छूगी, हनेरा होर बढ़ गया। बदल बोला सी, गजदा नहीं सी, सैं सैं सुन दिल थड़कदा सी, पर चारे चुवारे वाल देखदे, सीरी ते तिन्ने ही
मिठू दे बड़े भाई जड़े यारां अर्गे सी सके भाई ने सी नवे ऐ करना मैं ता बड़े दा मुंडा ही गोद लै लैना चूड़ ने कहा है जगीर कहिंदा वेखी कंजरा जद भरा नहीं आपदा बनया मुंडा कद दौड़ा खोन लग्या तेनू चेतन हौली देखे कसके लैके पाले सुते नू पए नू वढ दिंदे आ सीरी ने चेतन की गल करी हला चूड़ दे सारे साह चके काले बोले बदल ने दा एक तारा बिंदी बिंद चमकया अलोप हो गया टाली दे पत्ते होर डराने हो गए चूड़ दा मुड़के भिजा शरीर वर्ख वांगू ठंडा हो गया लै सौरा एहो जी ठंड च खेती फिरदा चेतन नू मिठू दा चेता आ गया चुवारे फिर जा बड़े चुप तन की को सोचन लगे बई बहुत आ ना बच गल छड़ दे एहो जी मैं ता बेखी नहीं सरदारो सारे पिंड च वेख के भुक लैंदी आ किरलू सीरी कहिंदा ओए चढ़ावे तू का देख ली ओए असी ता हले तक देखी नहीं वो मैं ही लैन गया टेछण तो जब मैं टेछण दे थम नाल लग के खड़ा ती उपर दी माल ली खेस दी बुकल जद कोल दी लंघी सरदारनी गाहां के पलक ता छौं गुरु दी तुरे जिवें घोड़ी तुरदी है हंकार के पैरां च पंजेबां छण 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 कर मिठू दे पैर बढ़ती जावे उपर चढ़ती मेरे मन च आ सरदारा गाहां होके तुर सरदारनी तो उपर चढ़ती आउंदी है होर दसां मैं बोते ते चढ़ाए ना छौं गुरु दी बई बड़ा वधिया तरदा मुश्क आया स्वाद आ गया किरलू सीरी ने जद गल कीती तीन जट जिहड़े दोस्त सी उह कहिंदे अग लग जाए चढ़ामदे सातों पहलां ही देख गया होए जाते लै गया स्वाद जगीर बोलिया वह हथों कही छड़ के खड़ गया पत्यौरा वेख भी गया आपां तां सारी उम्र नहीं देखनी हले नेड़े भी नहीं लगन देना पानी लाउंदे फिरदे आ यारी दी मारे चूड़ ने पानी दा बुक पीता हथू आ गया हिक च ऐं लगे जिवें किरलू आके लग्या होवे बहू तां बहुत सोहणी है चेतन ने कहा ब्याह वेले मिठू ने मैनूं दस्या सी चेतन नूं ब्याह दी गल जा रही चलो कदे गोरे हत्थां दीआं रोटियां ही खा लांगे चूड़ ने कहा ते अज नहीं खाधियां तुसीं किरलू कहिंदा रोटियां भी लाती होर चाची ढिल्ली सी अज चाड़ती चौंके तिन्ने दूर हनेरे च खड़े भजे रोटियां आला पौणा खोह के लै गए भोग दे प्रसाद रोटियां बिंद दी बिंद अंदर लंघा गए बई बल्ले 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 इन्नियां पोलियां रोटियां चूड़ रोटी नूं चूड़ी रोटियां ते दंग सी बे सोहणी भरजाई दीआं रोटियां लाईआं मैं आउंदा टूंदा सी बई इन्नियां पोलियां क्यों ने चेतन ने हौली देखे कहा हवा होर तेज हो गई टाली दे पत्तियां नूं चीर के चीर ही जिहड़े चीकां मार रहे सी देख लो किस्मत कोई रजाई च जिवें आंदे हुंदे आ ते आपां ठारी च खेती ठोर ठोर करदे आ इह वी आस नहीं कोई कोई पुछ भी लऊ कोई तेरा की दुखदा है जगीर ने होका भरिया भरावा पुरलभत दीआं गल्लां चूड़ ने राजा सरदारो एक सलाह दवां थोनू किरलू कहिंदा कि एक तीवी मिलदी है मुल दी हला फिर सलाह की दी पुछना चेतन ने सीर नूं कहा उहदे नाल यार चार जवाक ने ओए थोड़े जवाकां ने किते पैली वंडनी है साढ़े घरां च पलना लैया इत्थे पल पुल जाणगे हाँ आ तां गल ठीक है की है चार तीन तत्ते पानी नाल ही नहा लांगे चेतन ने गुण दस्या तत्ता पानी सौ दुख दे सुख दे तीवी तां भैड़िया सौ रोगां दी दारू है चूड़ ने कहा मारला मोर्चा जे वजदा है पांधा ना पुछ मैं तां खुंझ गया बैठा रोना करमा नूं चेतन ने सीरी नूं कहा चेतन नूं एक बार तीवी दी दस पई मुल भी बालन दी 800 सी सनखी भार जवान काम दी सच्चियारी आंदी सी जमीन दा भी लालच नहीं कमाऊ बंदा होवे उह घर भाईआं नाल सलाह करन गया जानू मुड़ के गया जानू वेख गई तां फिर मैं जावां सरदारा सवेरे सीरी कहिंदा ओए तैनूं असीं कहने असीं जिम्बां उठदे हां तिन्नां ने गल कही उन्हां नूं ऐं लग्गिया जिवें आप ही साडा तां हुण चंगा नहीं लगता आ उमरे तूं जवान आ तैनूं पैसा धेला भी असीं दवांगे क्यों जूड़ हाँ असीं सांभांगे जिम्मा उट्टांगे चेतन कहिंदा कोल खड़ा गल ही नहीं फिक्र ना कर असीं किथे नूं बंक च रखणे ने तूं तीवी लिया मैनूं तां फीम दा रोग भैड़ा लग गया हाले दा भला पुराणी चलदी है कमाई खन जाने कल नूं किसे शेर ने जे जवान हो गया उहने कीने वट के खवाउणी है जगीर नूं अपनी फीम दा फिक्र पै गया उह तैनूं कदे आने है इहदा फाहा बढ़ लै फिर छड्डती अज तों किरलू हले कहण ही लग्या
ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਤੂੰ ਫੀਮ ਖਾ ਕੇ ਵੱਧ ਘੱਟ ਬੋਲੇਗਾ, ਮੈਂ ਤੀਵੀਂ ਤਾਂ ਲੈ ਆਵਾਂ, ਹਲੇ ਗੱਲ ਵੀ ਕਹਾਣੀ ਸੀ, ਤੇਰਾ ਕੀ ਪਤਾ ਖੇਤ ਆਈ ਨੂੰ ਕੁਛ ਬੋਲਦੇ। ਓਏ ਤੂੰ ਲੈ ਕੇ ਆ ਮੁੱਲ ਦੀ, ਲੈ ਅੱਜ ਤੋਂ ਹੀ ਛੱਡਤੀ। ਜਗੀਰ ਨੇ ਭਗਾ ਕੇ ਫੀਮ ਦੀ ਡੱਬੀ ਪਾਣੀ 'ਚ ਸਿੱਟੀ ਤਾਂ ਟੁੱਪ ਦੇ ਕੇ ਆਵਾਜ਼ ਆਈ, ਹੈ ਬਈ ਊਂ ਤਾਂ ਮਰ ਕੇ ਭੂਤ ਬਣੀਏ, ਫਿਰ ਪਤਿਉਰਿਆਂ ਨੂੰ ਪਾਈਏ ਗੇੜਾ, ਭਾਈਆਂ ਨੂੰ ਬੂਦਾਂ ਤੋਂ ਫੜ ਫੜ ਧੂਏ। ਜਗੀਰ ਨੂੰ ਫੇਰ ਭਾਈ ਯਾਦ ਆ ਗਏ, ਸੁੱਤਿਆਂ ਨੂੰ ਮੰਜੇ ਮੂਧੇ ਮਾਰਿਆ ਕਰਾਂਗੇ ਸੁੱਤਿਆਂ ਦੇ, ਜਦੋਂ ਜਦ ਇਕੱਲੇ ਨਹੀਂ, ਗਰਮੀ 'ਚ ਨਹੀਂ, ਠੰਡ 'ਚ ਜਦ ਦੋਨੇ ਜੋੜਾ ਪਿਆ ਹੋਊ, ਫਿਰ ਮੰਜੇ ਮੂਧੇ ਮਾਉਣੇ ਨੇ ਵਿੱਚ ਰਜਾਈ 'ਚ ਦੋਨੇ ਫਿਰਨ। ਉਹ ਜਿਹੜੀ ਮੈਨੂੰ ਪੋਲੀਆਂ ਖਿਲਾਉਂਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਉਹਦਾ ਵੀ ਮੱਝਾਂ ਮੈਂ ਪੁੱਠਾ ਕਰਨਾ। ਜਗੀਰ ਨੂੰ ਛੋਟੀ ਭਰਜਾਈ ਦਾ ਦੁੱਖ ਸੀ, ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਚੂਰੀ ਖਿਲਾਉਣੋਂ ਹਟ ਗਈ, ਜ਼ਮੀਨ ਕਿਉਂਕਿ ਨਾਂ ਲਗਾ ਲਈ, ਗੌਣ ਜ਼ਮੀਨ ਦਾ ਸੀ। ਉੱਚੀ ਉੱਚੀ ਹੱਸਣ ਲੱਗ ਗਏ, ਮੈਂ ਤਾਂ ਹੋ ਬੇਰੀ ਥੱਲੇ ਆਪਣੀ ਮੱਟੀ ਬਣਵਾਉਣੀ ਹੈ, ਜਗੀਰ ਨੇ ਕਿਹਾ ਹਨੇਰ ਵੱਲ। ਹਾਓ ਨਾਲੇ ਬੇਰੀ ਠੰਡੀ ਰਹਿੰਦੀ ਹੈ, ਅਤੇ ਜਦ ਕੋਈ ਲੱਛੀ ਪਾਉਣੋਂ ਭੁੱਲਣ, ਲਵੇਰਾ ਸਿੱਧਾ ਹੀ ਪਸ਼ੂ ਸਿੱਧਾ ਹੀ ਖੁਰਲੀ 'ਚ ਮੂਧਾ, ਦੁੱਧ ਤੋਂ ਜਾਣਗੇ ਜਮਾਂ ਹੀ, ਸਿਰ 'ਤੇ ਚੜ੍ਹਿਆ ਕਰੂੰ ਹਵਾ ਬਣ ਕੇ। ਉਹ ਪਸ਼ੂਆਂ ਨੇ ਕੀ ਵਿਗਾੜਿਆ, ਹੋਰ ਨਹੀਂ ਦੁੱਧ ਤੋਂ ਤਾਂ ਰੁਲਣਗੇ, ਪਸ਼ੂਆਂ ਹੀ ਸਿੱਟਾਂਗੇ ਪੁੱਠਾ ਜੇ ਨਾ ਆਏ ਦੁੱਧ ਚੋਣ। ਵੇਖ ਲਓ ਆਪਣੀ ਤਾਂ ਕਿਸੇ ਸਹੁਰੇ ਨੇ ਮਟੀ ਵੀ ਨਹੀਂ ਬਣਾਉਣੀ, ਜਿਹੜੇ ਇੱਥੇ ਭੁੱਖੇ ਉਹ ਲੌਰ ਵੀ ਭੁੱਖੇ। ਜਗੀਰ ਨੂੰ ਭਤੀਜਿਆਂ ਦਾ ਫਿਕਰ ਸੀ, ਗੱਲ ਤਾਂ ਠੀਕ ਹੈ, ਜੇ ਕਿਸੇ ਸਾਧ ਨੂੰ ਸੱਦ ਕੇ ਧਾਗਾ ਬਣਾ ਲਿਆ ਆਪਣਾ, ਮਾੜੇ ਮੋਟੇ ਸਾਧਾਂ ਤੋਂ ਆਪਾਂ ਸਬੂਤ ਨਹੀਂ ਆਉਂਦੇ, ਸਾਧ ਕਿਹੜਾ ਤਕੜੇ ਹੁੰਦੇ ਆਪਾਂ ਤੋਂ, ਕਈ ਵਾਰ ਸਾਧ ਕਈ ਕੈੜੇ ਹੁੰਦੇ ਜਿਹੜੇ ਘੇਸਲੇ 'ਚ ਚੂਕਣੇ ਦੇ ਵਿੱਚ ਘੇਸਲਾ ਜੜਦੇ ਆ, ਇਕੱਠੇ ਹੋ ਕੇ ਸਾਧੂ ਨੂੰ ਜਦੇ ਨੱਪ ਲਾਂਗੇ ਆਪਾਂ, ਐਂ ਛੱਡਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ। ਤਿੰਨੇ ਸੋਚ ਰਹੇ ਸੀ ਮਰ ਕੇ ਭੂਤ ਬਣਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ। ਉਹ ਨਹੀਂ, ਭੂਤ ਦੀ ਜੂਨ ਬਹੁਤ ਮਾੜੀ ਹੈ, ਕੋਈ ਸਾਧ ਦੱਸਦਾ ਜੀ ਭੂਤ ਨੂੰ ਤਾਂ ਪੀਣ ਨੂੰ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ। ਓਏ ਪਾਣੀ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਮਿਲੂ, ਆਹ ਕਿਰਲੂ ਨੇ ਘਰ ਵਾਲੀ ਨਹੀਂ ਲੈ ਆਉਣੀ, ਇਹਦੇ 'ਤੇ ਜ਼ੋਰ ਰੱਖਾਂਗੇ, ਇਹ ਸ਼ਿਕੰਜ ਵੀ ਪਲਾਇਆ ਕਰੂ। ਹਲਾ ਚੇਤਨ ਅਤੇ ਚੇਤਨ ਜਗੀਰ 'ਤੇ ਚੂੜ ਗੱਲਾਂ ਕਰ ਰਹੇ ਸੀ। ਬਾਰੀ ਪੂਰੀ ਹੋ ਗਈ, ਪਾਣੀ ਬਦਲ ਗਿਆ, ਆਖਰੀ ਛੱਲ ਖੜ ਗਈ, ਪੈਰ ਧੋ ਕੇ ਜੁੱਤੀਆਂ ਪਾ ਲਈਆਂ, ਸਰੀਰ ਨਡਾਲ, ਕਣ ਮੁੱਕ ਗਿਆ, ਕਿਸੇ ਸਹਿਮ ਨੇ ਦਿਲਾਂ ਨੂੰ ਜਕੜ ਲਿਆ, ਹਵਾ ਛੂਕੀ, ਗੂੰਗਾ ਬੱਦਲ ਵਰਨ ਲੱਗਿਆ, ਖੜੇ ਖੜੇ ਭਿੱਜ ਗਏ, ਸਰੀਰ ਸੁੰਨ ਹੋ ਗਏ, ਭੱਜ ਕੇ ਬੇਰੀ ਹੇਠ ਹੋ ਗਏ। ਭਾਰੀ ਛਾਂਗ ਵਾਲੀ ਬੇਰੀ ਛੱਤ ਵਾਂਗ ਸੀ, ਜਿਹਦੇ ਥੱਲੇ ਸਿਰ ਲਕੋਲੇ ਚਾਰਾਂ ਨੇ। ਜਗੀਰ ਨੂੰ ਫਿਰ ਘਰ ਤੀਵੀਂ ਦੀ ਯਾਦ ਆ ਗਈ, ਐਨ ਦਿਹਾੜੇ ਯਾਰ ਕਿਵੇਂ ਟੁੱਟਣਗੇ। ਉਸਨੇ ਸਰੀਰ ਆਪਣਾ ਘੁੱਟਿਆ ਸਰਦੀ ਤੋਂ ਬਚਾਉਣ ਲਈ, ਕੱਟ ਲਾ ਮਨਾ ਚਿੱਤ ਲਾ ਕੇ ਲਿਖੀਆਂ ਲੇਖਦੀਆਂ। ਚੇਤਨ ਵੀ ਬੇਸੁਰਤ ਜਿਹਾ ਸੀ, ਲੈ ਕੋਈ ਹੁਣ ਹੋਵੇ ਅਗਲੀ ਖੇਤ ਵਾਲਿਆਂ ਦਾ ਫਿਕਰ ਨਾ ਕਰੇ, ਕਿਤੇ ਅੰਦਰ ਘਰੇ ਬੈਠੀ ਲਾਲਟਨ ਫੜ ਕੇ ਚਾਹ ਦੀ ਬਾਲਟੀ ਲੈ ਕੇ ਖੁਦ ਪਹੁੰਚੇ ਅਗਲੀ। ਚੇਤਨ ਸਵਾਦ ਲੈ ਰਿਹਾ ਸੀ, ਪਰ ਬਿੰਦੀ ਬਿੰਦ ਭੁਲੇਖਾ ਲੱਗਿਆ, ਜਿਵੇਂ ਕੋਈ ਸੱਚੀ ਚਾਹ ਦੀ ਬਾਲਟੀ ਲਈ ਆਉਂਦਾ ਹੁੰਦਾ। ਬੋਲਾ ਬੱਦਲ ਟਿੱਕ ਕੇ ਵਰਨ ਲੱਗਿਆ, ਹਵਾ ਮੱਠੀ ਹੋ ਗਈ, ਛੱਤ ਅਰ ਗਈ, ਬੇਰੀ ਚੋਣ ਲੱਗੀ, ਸੁੰਨੇ ਖੇਤ 'ਚ ਵਰਦੇ ਮੀਂਹ ਦਾ ਅਦਾਸ ਖੜਕਾ ਕੰਨਾਂ ਨੂੰ। ਐਂ ਬੁਢਾਪਾ ਯਾਰ ਕਿਵੇਂ ਨੰਘੂ, ਚੂੜ ਨੇ ਕਿਹਾ, ਬਾਹਰੋਂ ਨਹੀਂ ਉਹ ਅੰਦਰੋਂ ਵੀ ਠਰਦਾ ਜਾਂਦਾ ਸੀ। ਚੌਹਾਂ ਦੀ ਜਾਨ ਦੁਬਾਰਾ ਦੱਬੀ ਕੰਬੀ, ਦੰਦ ਕੜਿੱਕਾ ਵੱਜਣ ਲੱਗਿਆ, ਵਰਦੇ ਮੀਂਹ 'ਤੇ ਚੱਲਦੀ ਹਵਾ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉੱਕਾ ਹੀ ਖਿਆਲ ਨਹੀਂ ਸੀ, ਕਿਸੇ ਸਹਿਮ ਨਾਲ ਉਹਨੇ ਸਰੀਰ ਕੰਬਣ ਲੱਗੇ। ਚੱਲ ਅਸੀਂ ਤਾਂ ਸਾਰ ਲਿਆ, ਛੋਟਾ ਭਰਾਈ ਤਾਂ ਪਿਆ ਚਵਾਰੇ ਅੱਜ ਨਵੀਂ ਵਿਆਹੀ ਨਾਲ, ਜਗੀਰ ਨੇ ਕਿਹਾ। ਆਹੋ ਜਿੱਦਣ ਮੈਂ ਛੋਟਾ ਭਾਈ ਆਪਣਾ ਵਿਆਹਿਆ ਸੀ, ਝੂੜ ਕਹਿੰਦਾ ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਨੂੰ ਮੈਂ ਦਾਰੂ ਵਰਤਾਈ, ਬਈ ਸਕਾ ਭਾਈ ਹੈ, ਘੋੜੀਆਂ ਅਤੇ ਕਾਠੀਆਂ ਪਵਾਈਆਂ, ਛਵੀਆਂ ਕੋਲ ਰੱਖੀਆਂ, ਕਰੜਾ ਹੋ ਕੇ ਰਿਹਾ, ਚੜ੍ਹਦੀ ਜਵਾਨੀ 'ਚ ਤਾਂ ਬਹੁਤ ਮਾਣ ਰਿਹਾ। ਜਦ ਹੱਡ ਬੋਲੇ ਹੁੰਦੇ ਗਏ, ਗੱਲਾਂ ਘੱਟਦੀਆਂ ਗਈਆਂ ਬਸ। ਚੇਤਨ ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਕਿਰਲੂ, ਹਾਂ ਸਰਦਾਰਾ, ਤੂੰ ਜਾ ਯਾਰ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ, ਪੈਸੇ ਅਸੀਂ ਤਿੰਨੇ ਜਿੰਮਾਂ ਉੱਡਦੇ ਹਾਂ, ਜਾਂ ਲੈ ਕੇ ਆ ਤੀਵੀਂ ਮੁੱਲ ਦੀ, ਰੋਟੀ ਤਾਂ ਪੱਕਦੀ ਹੋਵੇ। ਚੇਤਨ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਗੱਲ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ, ਬੇਰੀ ਥੱਲੇ ਸੁੰਗੜੇ ਬੈਠੇ ਉਹ ਬੋਲੇ ਬੱਦਲ ਵਾਂਗੂ ਚੁੱਪ ਸੀ, ਚਾਰ ਬੰਦੇ ਨਹੀਂ ਜਿਵੇਂ ਚਾਰ ਮੜੀਆਂ ਲੱਗਦੀਆਂ।